दिन के नवरात्र ये सब गौवा में आवेला। 9 दिन के नवरात्र में ये सब गौवा में आवेला। गाड़ी घों घों पूरे रोडवा पे नचावेला। लेकिन इनकर सबके खातिर हम एक बात कहा था भाई, और धीरे धीरे वीडियो के माध्यम से समझाई के करा के देखावे कि इनके रहाला 110 से गाड़ी सीधे 160 में पहुँचावेला। लेकिन सच बतावत है भाई कि चाहे तू चला 110 चाहे 160 में, चाहे चला 110 चाहे 160 में, आराम से चलैया, नहीं गाड़ मुड़ फूट जाई। आराम से चलैया, नहीं गाड़ मुँह फट जाई। और सच बतावत है बेटा, अयो लद के 108 में मैं मर ही जाऊं जो तुझको ना पा।